आज मैं मस्त नींद भर सुते हंव। ए चोटी कहाँ हे? चोटी, चोटी! ए उठे धन नहीं उठे? रोज ला बताए लगथे मोर बिस्तर के तीर में चाय पहुंचना चाहिए, ऐसे कहिके। चोटी! कैसे? त मुंह ले अक्का बक्का नहीं फुटत, चिल्लात हंव त मेरा थोतना ले ताके। भगवान आँखी दे, ऊपर ऊपर देखबे त महूं ल देखबे। अरे तोर हाइट ऊपर तक होना भी चाहिए ना, ये नहीं जमीन में धंस गे हवस, अब तोल देखे हो पर ऐसे करे लागही। आहा, भगवान। सब चीज ला छोड़, तोला चाय बनाए बर रोज कहेंव ना मैं, रोज मोला बार बार बोले बर काबर लगथे? चाय के दीवाना तोर चाय के दीवाना। तो मोर भैया तोला ओकरे बर लाने हे। काय बर लाने हे? चाय पिए। एक मिनट, तोर भैया मोर बीच में त आ मत, समझ आइस तोला? भारी चाय पिए बर हे। चाय चुपचाप बना के लेके आ मोर बर। रोज रोज कहे बर मत लगे, बिस्तर। हाँ, मोर दाई, हाँ। काम धंधा तो तोर वैसे भी कुछ है नहीं, बैठे बैठे खावत हवस। जब तक के कमात नहीं ना कहीं, 2 दिन कमाही, 4 दिन बैठ के खाही, भगवान जाने कौन ऐसा काम करथे। एक मिनट, मोर काम ऊपर मत जा भौजी। काबर? अबे साले। मैं 2 दिन काम करथंव, 4 दिन ऐश के साथ खाथंव। बाई डहर कौन घुस रहे? ए! दौड़, दौड़, देखो ना, कौन है रे? जाओ ना, देख। जा तो हो। अरे खाती है रे, माल खाती है। उखाने लगों? ए, कहीं लाग दे ना उखाने बर। हाँ, हाँ, लाग दे ना उखाने बर। अउ तैं कैसे? हमर बारी के मुरई कैसे उखानत हस तैं, हाँ? खाए बर उखाना तो, काबर उखानों? ना, हाँ, तोरे बर जगान हमन त उखान दे, खाए बर। वो डौकी मंगा रहे तले। साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। अब बता। पहली मुरई छोड़। आओ दे। अतना सारा हे भाई, कन दे देबे, का बिगड़ जाई तोर? हाँ, नहीं, तुहरे बर तुहरे बर मोहन। हाँ। ए, कनी खा लूं, का बिगड़ जाई? दबोच ना का? दबोचों का एला? हाँ। भारी अतकी जंजाल ला, तोला शरम नहीं लागिस? ओमा का शरम हे? का बैठका सकेल दूं बाबू, का बात करथस तें हा? का बात करथस तें हा? हाँ, का बात करथस तें हा? जबरदस्ती के बहस मत कर हमर मन से। काबर बहस नहीं करूं? एक कनी तो लेके जा तो। कौन ना पूरा काबर लेके जाबे एक कनिक? तोर बाई मोर बर भेज देबे। ए, कह देबे दू तो कन। अपन धर ले मुरई ला तें हा। एक मिनट। मैं जाहूं अपन बारी में लगाहूं। जा, हाँ, लगा, लगा ले, हम देख डरा। हाँ, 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 हाँ। नान चल समझ के तोर ऊपर हमला करत रहिस हे। दबोच दहूं ना मैं, का बात हाँ, नहीं। अरे भाग ना हो, जा, जा। जा ना। देख ना, पल्ला भागत हे। जा, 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 जा। हमन साग रांध लेबो। ऐसी के तैसी हो जावे ते नान नान मन ल मार उखाड़ डरही। ए चोटी, मोर चाय ला बना ना, मोर चाय पिए के मन लागत हे। ए चोटी, मोर चाय ला बना, मोला अच्छा नहीं लागत हे। भौजी, मोर चाय बनाल मत कबे वो। का सोच के तैं चाय बनाल मत कबे कहिके कहात हस, तेला बता तो। अरे मैं कहात रहेंव चाय बनैया लाए ले रहितेन त। कोन आही तोर घर में चाय बनाए बर, तेला बता। वो मैं बिहाव कर लेतेंव त चाय वाले। ज्यादा ना सपना मत देखे कर मोर देवर बाबू, अभी दिन हे, रात नहीं होए हे, रात कन तोर सपना ला देखे कर। कमाए के कुछ तो रहे हवय। कमाथों भौजी, कमाथों। काय कमाथस तैं, हाँ? मैं भले कुछु काम करूं, लेकिन 2 दिन कमाथों, एक हफ्ता बैठ के खाथों, एकदम ऐसे वाले। हमर पहरा म हस ना तो 2 दिन कमाथस, तभो तोर बैठार के खवा देथन। जब तोर डौकी लइका आही ना तो हम निपोर नहीं खावन जाने, तोला खुद सारी दिन कमाए लगही। अउ अतका दिन में तो तैं ढंग के काम नहीं खोजे सके हस, तेन शादी करे बाद खोज सकबे। हाँ, हाँ, एक झन के तो झेल झपाट ला सहत हन दाई, एक झन अउ नहीं चाहिए हमन ला। भौजी। काय? करवा देना। हो गया, चुपचाप जा चाय बना। बिना बात के बहस, मोर बहस मत करे कर, मैं बता दे रही। ले न भौजी, आज तहीं बना देना। चाय। चाय। चुपचाप जा बना। बार बार। बड़ा आए हे शादी करैया, नहीं करान दे एकर शादी उदी। आजकल देखा तो सबके घर में कतका लड़ाई झगड़ा होथे, इहाँ आही मोला लड़ी, अभी पूरा मोर राजपाट चलथे ए घर में। जबरन के बांटा हिस्सा लिही, मैं अपन हक में कखरो हिस्सा नहीं लेन दंव। शादी वादी तो एकर होने से नहीं रहिस। चल रे चेला, दू घर अउ गे रहेन, नइ भरिस हमर झोला। अब का बतावं तोला, एक झन अउ जाना हे, तेकर घर का नाम कहिथे? का हे, जुन्नम धन पुन्नम? जुन्नम नहीं गुरु, त? पूनम बोल। पूनम, पूनम कहिसे। हाँ, त इही घर बताइस का? हाँ, चल ना, चल, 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 आ। अच्छा, अच्छा। आजा, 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 इही घर हरे? हाँ, इही हरे गुरु। हाँ, ले चिल्ला। जय श्री देवी। जय करीना। जय करिश्मा। भूख मरत हन, एक थारी मिले माँ। पेट भर दे भारी माँ। जय हो न महतारी माँ। जय हो। जय हो। जय हो गौतमी, जय हो तोर। लबरा लफंगा ये टूरा हे चोर, बारी के लाल भाजी ले चोर। तैं हरे चोर गा, मोला मत बोल बिल्कुल। हैं? त? अरे गलत हो गे का यार गाना? ठीक से गा। जय हो गौंटनिन जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, पोखा पोखा सेमी ल टोर, आधा ला मोर खाए बर टोर, ए जय गंगा। अभी बोले गा जय गंगा, मैं ला बेटी पूनम। दादा, मोर नाम ला कइसे जानथो महाराज? अब मोर घर में, रुक, मैं बइठे लागत हूँ। बइठो, बइठो। ला, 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 ला। बइठो गा, बइठो। मोर नाम ला जानथो? अंतर्यामी दादा। तोर नाम नहीं बेटी, तोर नाम नहीं बेटी, हम तो तोर पतियो के नाम ला जानथन। हाँ। ले, ले, बता ना। तोर पति के नाम फेंकू हे, अक्कल बर वो हा लेकू हे, काम बर वो हा बोदू हे, खाए बर वो हा चोकू हे। जय गंगा। जय हो गौंटनिन, जय हो तोर, लबरा लफंगा ए टूरा चोर, नहीं तो सब ले मी सेमी ल टोर। जय गंगा। लाओ बेटी पूनम, ला, ला, ला बेटी, ला पूनम, ला। वो दू घर अउ गे रहेन बेटी, फेर ओमन एक ठोमा चाउर ल दिस वो, तहाँ का करबे? नहीं ना, मैं बड़ा कन दे हूँ। ले मोर पति के बारे में कुछ कुछ बता ना। पहले बैठ ना, बैठ ना, बैठ ना बाबा, तैं बैठ ना, बैठ ना। अरे बैठ रे। अरे फंस गे का रे ग्राहक रे? हाँ, गुरु सही बोला था, सही कहा था। महाराज बाबा, मोला बस जतका कन के हो ना, सब एकदम सटीक हे, सब बात हे ना, एकदम पूरा सच हे। अलख निरंजन हे कही। मोला आप मन जान रहो। हाँ। जतना दिन ला, जतना झन बाबा आइस ना, सब पूरा ढोंगी। वाह, ता। कोनो मोर नाम उम कुछु नहीं, कुछु कहीं पूछबे तेनो नहीं बताय। बस मोर एक ठन मदद कर दो बाबा, एक ठन बस। कैसे? मैं ह ना का कहिथे, मोर पति मोर एको कनी बात ला नहीं सुने, उही फेंकू। हाँ, हे नहीं, खाए पिए बर एकदम चोखा। चोखू हे। बस, हाँ। पूरा काम बर सब बर एकदम बोदू हे, बोदू हे। भाई सबके सब। हाँ, हाँ। आज ना मैं अति तकलीफ में हूँ गऊ। ओखर बर ना मोला कुछु कहीं बताओ। हाँ। मोहनी दे देना। आई। हाँ। अरे, धरे का रे? अरे, अरे, हो जाही कि ना बाद में। हाँ। हो जाही, हो जाही, हो जाही। हाँ, हाँ। हो जाही, हो जाही। चल दे दे बाबा मोर गऊ, मोर सब्बे बात ला मानतिस, मैं जइसने कहितेंव तइसने करतिस, मैं उठ कहितेंव उठतिस, मैं बइठ कहितेंव बइठतिस, मैं जब खाना खा कहितेंव तब खातिस, मोरे बात ला मानतिस। अउ हाँ। अउ मोहनी ला मैं, हाँ, अगर बाच जाही, तो मोर देवरो ला खवा सकथों का? हाँ, खवा देबे, खवा देबे। बात ला मानही तो चाय नहीं बनावा कहत रहिस ना। है? तू बता। हाँ। अब तो हो गयो बाबा तोर दर्शन करके, तैं साक्षात मोर बर भगवान हस, भगवान हस तैं मोर बर गऊ। अउ तुम्हर बारी म मुरई चोर आए रहिस हे। हाँ। है नहीं रे? वो चीज पता है? हाँ। मोला ओखरो बर कुछु कहीं दवाई उवाई दे देना बाबा। अति शादी करूँ, शादी करूँ, शादी करूँ कहिथे, अउ काम धंधा कुछु के नहीं हे, कुछु नहीं करे, 2 दिन बस कमाथे हो, हफ्ता में 8 दिन बैठ के खाथे हो। मैं ना एकदम धन्य हो गया हूँ, बस मोला अतके बात ला बस अउ बता दो। हाँ। वो दवाई कामा मिला देना है? चाय मिला के देबे। चाय में? हाँ। ए ले ले। अरे, एला रख तो तहाँ, सिद्ध महाराज पापा, मोर देवर, मोर देवर ये। पापा अंतर्यामी, अरे हाव, अंतर्यामी। हाव, हाव। सब चीज ला जान डरथे, बता देथे। खुश रहो, आबाद रहो, बेटा इहाँ रहो चाहे इलाहाबाद रहो। भौजी तो मोर बात ला कहीं माने नहीं, महाराज मोर काम ला जोखी। महाराज, भौजी, महाराज। जा न महाराज बर चाहा बना के लान दे। मैं जाने रहितेंव तो पहले नहीं बना डारे रहेंव। जा न भौजी। चाय बना के लान दे। हाँ। महाराज, मैं सुने आप मन बहुत अंतर्यामी हो महाराज, मोरो काम ला बना दे महाराज। अरे भाई, तैं चिंता मत ले, हमर गुरु ना बहुत पहुँचे वाले संत हे, काम ला आसानी से बना दे। हाँ महाराज, देखो ना महाराज, मोर हाथ ला देखो ना। रात में मन काय बिहाव बिहाव करत हे, पता चलत महाराज ह दूसर के घर के लइका समझ के बिहाव उहाव बर कुछु कहीं दवाई दारू दे दिस, हो गे मोर। मोरे देवर रे दादा, कैसे करूँ, कैसे करूँ? तब जाके बोलूँ, नहीं तो पूरा के पूरा काम बिगड़ जी, अपन भैया ल बता दी। ए चोटी, ए चोटी, ए चोटी सुन तो, जा तो गैस नहीं बरत हे मोर कना। कैसे काय बिगाड़ रहे जाने महाराज, ए चाय बना के लानी, जा ना, जा ना। अरे कन देखा। ले न तो कोने, जा ना गा। एक रोल देख ले। ना, महाराज, हैं? ई तो मोर देवर हे, त कैसे पूरा काम ला बिगाड़ देथे। अरे, अरे हम का जानी बेटी। जौन हो गे, तौन हो गे। हाँ, हाँ। कछु कहे दुनिया से ना। नहीं, मैं ओला का बताहूँ? हाँ, बस, बस। वो पाँव परत रहिस हे। हाँ, हाँ, जो भी रहा, जैसे भी रहा है। हाँ। ए हा ओखर भाई हे। अच्छा। हाँ, अउ मोर घर वाला दूनों बर मोहनी दवाई मोला दे दे महाराज। अउ बात हमरे तक रहे ना, ये चुप कर ले जाबे मेरा ले, अउ कोनो कुछु कहीं मत बताबे। अउ जो भी दान दक्षिणा हे, तेन ला तो मैं देबेच करहूँ, ये तो हाँ। धर के आए हँव। बिल्कुल, बिल्कुल, एती, एती झोला में, झोला में। हाँ। धन्यवाद, धन्यवाद। हाँ। चाय हमन ढाबा में जाके पी लेबो, अब नहीं लागे। हाँ, हाँ। बहुत हो गे हे। हाँ। हाँ, नहीं चेला? हाँ, चल। अरे बहुत हो गे हे यार। चल, चल, चल त। चल दई, मोर काम तो बन गे। भौजी, गैस जलत हे। महाराज, मोर बाई, मोर बाई महाराज। जा ना, तोर बाई बाई कुछ नहीं मिला तोला। मैं तो पूरा खेल रच डारे हूँ। अब एला आधा लेला पियाहूँ चाय में डाल के, अउ एकर भैया ला। चल। जय श्री देवी। जय करीना। जय करिश्मा। झोला खाली हे, मिले माँ। पेट भर दे भारी माँ। तुम हन दू झन हव नारी माँ, इही तुंहर हवय बीमारी माँ। ओ। नहीं आते का रे? चिल्ला ना गुरु। बताओ, नहीं फेर हमन जात हन दूसर दुआरी माँ। आओ। महाराज। हटो, हटो। अरे घुस ना तैं। अरे घुस। महाराज। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। खुश रही। खुश रहो, खुश रहो। महाराज, आवन बैठा महाराज। हाँ, हम नारी परानी मन के घर में नहीं जान बेटी। नहीं जात? हाँ, हाँ। चेला। हाँ गुरु। अरे घर में दू झन नारी हरे। इही कर बीमारी हरे। अरे एक जेठानी त एक देवरानी हरे। दोनों। हाँ, हाँ, बाबा, हाँ। ये जेठानी हरे, मैं देरानी हरे। हाँ, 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 हाँ। और घर में बहुत कलेश हे। हवय तो सब देख रेख करन तो हरय। हैं? मैं इच्छा करथा कलेश। त इच्छा तो करथस, ये त इच्छा तो करथस। ये रे मात गे रे। गुरु दिखत हे कइसे कलेश हरय। हैं? हाँ। त अभी जो भी इसके बात ला कर ली गाई घर में। बिल्कुल सही, हैं? सही जमात हे, जमा देना था। 500 इक्यावन लूट। बेटी, हाँ बाबा। तोहर बीमारी दूर करे के, कंगाली दूर करे के, बदहाली दूर करे के हमर मेर उपाय हे। का उपाय हे बाबा? लेकिन खर्चा लागही बेटी, खर्चा लागही भाई। अरे हवय बाबा, हमर घर के मालकिन ह खर्चा करही, हमर 1 रुपया नहीं हे। करबो चे, जा बता बाबा हमला। हाँ, हाँ। हम करबो चे। जेन करही खर्चा, तेकर होही चर्चा, ओकरे हमन बांटथन पर्चा। ले त, ला त बेटी, खर्चा जेन हे ना, वो ताबीज के लगही, ताबीज बनवा के देहा। तोर घर म एक धन दौलत के कोई कमी नहीं रहे। हाँ, एकदम धन दौलत एकदम ऐसे आही। अभी तो जतका कमात हो ततका सब खर्चा हो जाथे। अभी गरीबी स्थिति चलत हे बाबा, का बताओ। हाँ, 551 दे, त मैं घोड़ा नाल के अंगूठी तोला दंव, नहीं फेर हमन एमे ले चलंव। चल धर गा, 20 रुपया अपन लइका ल खाई खवाए बर रखे रहे हंव। 20 रुपया रे? 20 रुपया? 20 रुपया? अरे 20 रुपया ल जादा बनौनी लगे हे यार। हाँ। है नहीं? ई कर लगथे गरीबी में जिए के आदत हो गे हे। 10,000 आप दे दे रे, अउ गरीबी में जियत रह। हाँ। चल रे हमन चली। चल, हटा। बाहर जी, छुट्टा महाराज होवा, मोर पैसा तो दे देवा। नहीं। मया म फांस डारे, दिखे मत रसगुल्ला। गाली मत गाय कर, बेइज्जती करवाए बर एकदम। शांति हो गे अशांति, दिखे मत रसगुल्ला। एकदम लइका मन कस बइठेच रहिहूं किथे, एकन उतर नहीं सकय। हाँ, अबे तो का हो गे, भाई, भारी बइठे हन त थकासी लगथे तेन। ले चल। ले चल। ये दे, आ गे। हाँ, रोक, रोक, रोक ना जी, रोक। हाँ, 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 रोका। ले उतर। हैं? अब्बड़ देह लागिस ना? हाँ, ए, देख ला, निकाल ना। ए, पाँव परत हँव दीदी। खुश रह, खुश रह। पाँव परत हँव। खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। फेर कोन आगे साले हर? इकर मन बर फेर दू कप चाय एक्स्ट्रा बनाए लगे। लगथे भौजी के मइके के होही। अरे, चिन्हत नइ हँव, कते डहन ले आए हव? हमन ह कहाँ कहाँ के हरन जी, बता तो, कति कति ले आए हन? हमन ह? हाँ, ओ, भोजपुरी, बिल्हा रोड, अउ नया पारा। बिल्हा मोड़, बिल्हा मोड़। हाँ, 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 बिल्हा मोड़। नवा पारा। अउ टारा, नो हे, बिलासपुर के हरन हमन ह। तिफरा बिलासपुर। हाँ। तिफरा बिलासपुर, हाँ। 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 अउ ना, अउ हाँ। चला ना, हाँ, हाँ। हाँ, ले वहाँ चल। त कुछ बैठा, बैठा, बैठा। त कैसे आए होगा? हैं? यार, ये सवाल पूछता जी, साइकिल मा जी। त? मैं कहा तो कैसे आहो, कहा गा? ये गोड़ मा है ना जी? गोड़ हाथ मा है जी, अब कैसे आबो? नहीं पूछाइए? हाँ। हाँ। चाय पीही का? जा ना चाय बना के लेके आबे। त चाय पीहू का? हाँ, हमन दू तीन टाइम पीथन, नहीं पूछा? अउ सुन, सुन, दूध डालबे बने, चीनी डालबे, अब्बड़ अकन बता देथंव। जा ना, अब्बड़ बेर हो गे, पूछत हवं चेन चेन के, अब भेजत हंव चाय हाँ, हाँ। मस्त दूध वाली। एक चोटी सुन ना, चीनी है से बोला? तोरे मइके के होही कहात हंव। मोरे मइके, मोर मइके ढान के नो हे, मैं कइसे नइ जानहूँ? मोला लगथे बाबू के ना पहचान के हरय, नहीं तो हमर घर थोड़ी ना आतिस, है कि नहीं? त भात घला खाहू? हाँ, भात खाबो, अब्बड़ जुहर हो गे रेंगे। साइकिल ले ना चलात चलात ना गोड़ हाथ पिरा गे, त भूखा घलोक गे हन हमन। नहीं पुसैया? हाँ। जल्दी बने बनाबे अउ। बैठो ना, बैठो। हाँ, हाँ, हाँ। अउ बढ़िया चाय बनाथे। हाँ, हाँ। नंबर वन। लागत हे देख के, लागत हे दीदी, हाँ। हाँ। मस्त चाय बना के दी। हाँ। ले, बढ़िया करे आगे, नंबर वन चाय बनाथे, हाँ। हाँ। अब मैं है ना, कहत रहेंव, बने करे आगे, ते ए पूछहूँ कहत रहेंव जी। हाँ। कते डहन के हरव? मैं ना कहा सुधा भुलाए कस लागत हे वे। हाँ। पूछत रहेंव, हाँ। हमन वो दूर डहर के हरन। हाँ। वो जना इहाँ के ममा के ना, हाँ, ओकर भांचा के, हाँ, ओकर बेटा हे ना, ओकर साढ़ू हरंव मैं, हाँ। ये हमर बीबी हरे पुसैया। अबे साले। बुधारू नाम हे। आए, हाँ। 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 हाँ, हाँ, जानत हँव तइसे। तो 2 दिन पहिली फोन लगाए रहिस हे भाई। हाँ, आज हाँ, अइसे कहिके। अच्छा। हमन ना आगू लाए हन। हाँ। कोन ह फोन लगाए रहिस वइसे? लगाए रहिस हे। हाँ, हाँ। लगाए रहिस हे। अच्छा। हाँ, लगाए रहिस हे। चोटी, चाय बनिस? बने के हो ना पुसैया। ए चोटी। ए दीदी। अरे अबे। ए दीदी। अउ सब बने बने घर में? हाँ, हाँ, सब बढ़िया हे। अउ कुछ काम उम ना बचे अउ करे उरे बर? ये कइसे काम, हम सब काम हो गे। हो गे ना? हाँ। चोटी। हाँ, तो चाय बनाए में थोड़ा टाइम लग जाथे ना, मस्त बनाथे ना। हाँ। चोटी। चाय। तो ते कइसे एक ठन कप लेके आए हस? दू झन बर अउ नइ बनाए रहितेस? जा, दू झन बर अउ लेके आ। दे ना, एला मैं पीहूँ। शक्कर सिरा गे भौजी। अच्छा, हाँ। हाँ। वो ओखर बर जा लेके आबे। अरे नहीं लागे ना, हमन दोनों झन पीथन ना जी, एक घूंट ते, एक घूंट मैं। हाँ। अरे कइसे नहीं लगही, जा, दू कप बना के लेके आ। सिरा गे कथों ता। शक्कर कइसे सिरा गे? का जानो, चाय ते पीथस ते मैं। आई लेवत आ, मैं मंगवावत हूँ। हाँ, हाँ, हाँ। सीधा राख ना जो। अरे, तो सीधा हे वो, सीधा हे, सीधा हे। हाँ, ओ फुलगी, फुलगी, टिप, टिप ला, टिप, टिप ला, ओ पैडिल मार, मार के ना, अब्बड़ पिरा। घर में भात रहा, साग रहा, अब चाहा घला बना। का बताऊं साले, इकर लाइफ मस्त हे। अब देख भैया, भैया, आ जी, आ तो एक कन आ ना। काय गा? अरे आ ना गा एक कन। ए, हाँ? काय कहा देख सुन तो। आ ना, आ ना। का होगे जी? भैया, एदे ले एक कन कसे ल दे बात बा। ए, एक कन खटिया कसे ल दे। मैं तुम्हर व्यवस्था करा शाम कन क्या? हाँ, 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 हाँ। ले ते अपन व्यवस्था कर, हमन दोनों झन। हाँ, ठीक। ले जा, जल्दी आबे, हाँ, हाँ। चल ना, बइठ ना निपोरी, कहाँ कसत रहिबे तहूँ ह। निपोर के कहीं हती है, कसबो कहिके, अब जा कस। ए, ओकर रहत ले मैं केहे हँव। अरे, सही जी। हाँ। डाल दे पूरा कर, जा गे वो एकदम। ये दादा, देख ले, कामचोर ला कहे रहेंव मैं, काम ला कर देबे कहिके। खाना पीना सब बढ़िया रहिस हे नहीं? हाँ, हाँ, सब बढ़िया रहिस ना जी। एकदम मस्त खाना पीना। चोटी ला देखे का कोनो कोती गिस ना? चोटी, हाँ, हाँ, ओ हे ना, उही कती गिस हवय। कती? दुकान कती। अउ ना, एदे ला तोला कसे ल कहिस हवय। मोला? ता? हाँ दीदी, कोई सगा पहुना आथे, तेकर बर ना कह चाहिए कि कहिस हवय। हाँ। सगा पहुना अउ आवत नहीं हे, तुहरे मन बर हरे भाई। हाँ। हाँ। अइसे हे। त यहाँ तोर ना 12 ल बजहाँ तैं। चोटी। मैं यहाँ के हूँ, घूम फिर के मोरे करा अउ जोंग दिस। ओती अउ काम ला करके आए हूँ। चल रही आगे गिलास चाहूँ घर बर रांधे कूटे बर लागी। चोटी कहाँ गे, आवन दे। बस। भौजी, वो तो उधारी ली थी दुकान वाले। का नी दिस? उधारी। कहाँ गे रहेस तैं? दुकान। त मैं तोला का काम दे रहेंव, तैं का काम करे गे रहेस? का काम दे रहेंव तोला? दुकान। चुप! खटिया के नेवार ला कस देबे कहे रहेंव, का करे बर गे रहेस तैं ओती? माँ कसम भौजी, मैं नहीं करे हूँ, माँ कसम भौजी, तो नहीं पिया रहे। मैं वो चुचरू आया, मइके का है, तीन एक मिनट, मोर मइके वइके के नोहे समझे, तोर मइके के होही। मैं कहाँ बिहाव हो तो मइके? तोर मइके, तोर मइके हव, हव, तोर मइके के नहीं तो तुहरे मन के हरे समझे। हमर नोय। परिवार के। कहाँ कहाँ ले आके ओकर सब काम ला करे बर लगा दे, खटिया के नेवार ला मोरे बर कसे बर छोड़ दिस। मैं नहीं करे हूँ दाई। चुप रह अउ, झूठ बोलथस। जतका काम देथों ना, ओतका ल करे कर चोटी, बता दे रहिथों। करा दो। आगे होई तेला पुरवा देहूँ तो चलो। एक मिनट। एती आ, एती, एती, एती। अब का होगे? का कहते हो? एक पइत अउ बोल तो। का होगे? अइसने पूछे कर मोर से, का होगे? सॉरी भौजी। सुनो। हाँ। ये मेहमान मन ला भेजे के कुछ प्लान बना ना चोटी, मोर दिमाग खराब हो गे काम बुता कर करके। एक तो मोला समझ नहीं आथे, काय तिपरा, काय बिलासपुर के, वो सब कहाँ ले आए हे, वो नाम कुछ नहीं पता मोला। लेकिन उखर सेवा करे में ना पूरा दिमाग खराब हो जाथे, हालत खराब हो जाथे, मन के पे ना भेजे के प्लान बना। सही कहा था भौजी ते। ऐसे ऐसे मत कर, बता कुछ। सोचत हंव ना। सोच जल्दी। भौजी। हाँ। काम करथन। काय काम करथन? ओकर भात में डामर गोली मिलाथन। बच्छही ना, खाना बंद। हाँ, रेंग दी चुपचाप। तोर ससुराल में चल देबे, समझे? कुछ कहीं हो जी उमन ला ता। मोर बात ला सुन, कुछ अच्छा सोच, अच्छा। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। कल सुबह मैं नहाए जाता हूँ। हाँ। ठीक है। हाँ। जोंक पकड़ के ला, हाँ। ओकर कपड़ा में चिपका दे। जैसे कपड़ा पहनी, जोंक घला चिपक जाई। जैसे जैसे हमर खून ला चूसस ना, वैसने जोंक उकर खून ला चूसी। हो गे? का बोलथस भौजी? मोला लगत रहिसे कि तोर करा थोड़ा बहुत दिमाग हे, शायद वो नहीं हे। त कुछु मत कर, जो करना हे तेन मैं कर लूँ, समझे? त मोला बुलाए काबर रहे? देखत हस पुछइया, देखत हस? देखत हंव, देखत हंव जी। भारी साग भाजी लगा हे। हाँ, है ना? सुन ना। हाँ? सब्बे ले कक साग के लेगबो। लेगबो साले ला, हो, हाँ, कहिबो। वो तो गन्ना। ए दादा, गन्ना। चिचरबो। हाँ, गन्ना ला भी नहीं लेगन। साग भाजी लेगबो, मैं सब नहीं, मैं लेगहां गन्ना ला। अरे, नहीं लेगन ना। मैं लेगहां। आई। अरे, दे बाबू फोन आथे। हेलो। काय हेलो? कहाँ हो? आई? कहाँ हन? हाँ? घर मा हवन। आई, हाँ, घर मा हन, घर मा, घर मा। घर मा हवन, सब काम बूता झर के कहाँ मुहुड़वात हो तुमन दोनों कोई? काम बूता झर के कहात बाबू हा? हाँ? काम बूता झर के कहात जी? अरे, देखत हस, काम बूता नहीं होय। बोल, नहीं होय काम। नहीं, नहीं होय बाबू, काम बूता नहीं होय गा। यहाँ कहीं काम बूता नहीं, दुए झन इंसान ह दिखत हे, एक झन चोटी कहिथे, एक झन मुसवा बड़े, ओ दीदी हा। भूंज के खा ला उही डहर। घर म मत आहा तुमन ह। छट्ठी ह हो गे हेवय, अउ जिहाँ जाना हे तिहाँ आए नहीं, कहाँ हुड़वात ह तुमन ह? बाबू ह छट्ठी हो गे कहात हे। हैं? का? कहाँ छट्ठी होय हे? कोनो सगा पहुना नहीं हे, ठक ठक ले दू दी झन हवय, अउ हम दू झन हवन। बोल, बोल, बोल बाबू। हेलो, हेलो, सुन ना बाबू। यहाँ कोनो नहीं हे गा, दुए झन हवय, कोनो सगा पहुना तको नहीं आए। मोर आँखी अब फूट गे, उही डहर मनवा के आहा। रख। बाबू हो। अइसे लागथे जी, हमन ना कोई दूसर के घर म आ गे हन। हैं? त ओती छट्ठी हो गे कहात हे, इहाँ काहीच नहीं, दुए झन इंसान हवय। तभे मैं कहत रहेंव कि कइसे कर रिएक्शन देखा ना मुँह के, तभे कि मन चिन्हत कइसे नहीं कि के। अब कइसे करबो पुसैया? सटकली कर। चल, चल, चल। चल, चल, चल। ए दादा, ए दादा, तुमन कहाँ गे हो गा? आय? चाय पानी बन गे, चला चाय पानी पिए। नहीं, नहीं लगा, नहीं, नहीं लगा दीदी। अरे कैसे नहीं लगेगा? नहीं लगा। कैसे जाय जाय करत हो? घर जाथन दीदी। हाँ। कहाँ जात हो? घर जाथन, घर। कोई काम अंतर मांग के तुरंत घर जात हो। अरे दू चार दिन और रुका, कैसे नहा, वैसे नहीं चला। नहीं, नहीं, नहीं। नहीं, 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 नहीं बहिनी, दू चार दिन रुको, ओखर बाद जाहू। नहीं, अब्बड़ दिन हो गया, अब्बड़ अरे दिन। नहीं ना भैया, ऐसे नहीं, रुक के जाहू, मस्त। नहीं, रुक दे रन। अरे नहीं। कैसे कहाँ पुसैया? रुका, जाहू, दू चार दिन और रुका भाई। दीदी। हाँ भाई, बता ना। भोरहा हो गे रहिस दीदी, हमन ला माफ कर देबे। वाह। हमन दूसर के घर जात रहेन अउ तुहर घर आ गेन दीदी। हाँ। का कहे हो? हमन दूसर के घर जात रहेन अउ भोरहन तुहर घर आ गेन दीदी। चोटी! कहाँ हस? एती आ। हाँ, हाँ। ए मन हा दूसर के घर जात रहिस हे। अच्छा। मैं कहत रहेंव नहीं, मोला समझ काबर नहीं आथे कि मन हा कति ले आए तेन। हाँ। ना तो मोर मइके पक्ष के, ना तो मोर ससुराल पक्ष के। तभो ले हमन हा, चल भाई, मेहमान ए, अइसे कहिके इखर सेवा ला करत रहेन। का सोच के? कि हमर सगा। अउ ए मन हा दूसर के घर जवइया रहिन। हाँ। भोरहा, बात ल समझत हस? समझत हँव। भोरहा में ए मन हमर घर आए। ओ का हे ना दीदी, ओ दूर दराज के सगा हरन। भोरहा हो गिसे। हाँ, ओ गली में जात जात ना, ए गली में आ गे। ए गली में आ गे दीदी। अच्छा। हाँ। तब फेर जइसने गली में आए हो, वइसने तो हमन ला भेजे बर लागही। बात तो सही है। हाँ। मैं का कहत रहे हँव, चितई? हाँ? एक साग के साग दे देते। भाजी तिवरा। भाजी तिवरा भाजी ला। भाजी अभी देख क्या है? राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अब्बड़ दिन के बाद हमन मन के नवा कॉमेडी आइस हे, त कइसे लगिस हे, का लगिस हे, तेला तो मैं आप मन ला बता देथों। हम जानत हँव अपन बहुत हंस हंस के गदगद हो गे हो, अउ नहीं होए हो तो माफ कर दो भाई। हमर पूरा कोशिश रहिथे कि आप मन ला हंसा सकन, गुदगुदा सकन। त अब्बड़ दिन म वीडियो एखर सेती रहिस हे, काबर कि थोकन तबियत पानी ह बिगड़ गे रिहिस हवय। त अब कंटिन्यू वीडियो आही, त हमन ला अइसने मया दुलार देत रहिहू, जइसे पहिली देत रहे हो, अउ अभियो देहू, अउ देवत रहिहू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नेक्स्ट वीडियो म।